रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में। रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में। कुकुर के हाल भइल आके विदेश में। कुकुर के हाल भइल आके विदेश में। रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में। रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में। कुकुर के हाल भइल आके विदेश में। कुकुर के हाल भइल आके विदेश में। जाके विदेश में।
आवेला के बाद होता बरसानी खाना तो मिले जैसा इहावा के मेस में खाना तो मिले जैसा इहावा के मेस में कुकुर के हाल भइल जाके विदेश में कुकुर के हाल भइल जाके विदेश में रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में रुपया कमाए गईनी घर से दूसरा देश में कुकुर के हाल भइल आके विदेश में।